अभी के समय म शासन ह भले ही प्रधानमंत्री आवास योजना म प्रतिबंध लगा दिए हे, लेकिन भाजपा शासनकाल म आवास मित्र मन जम के भ्रष्टाचार करे हे। ताजा मामला हे कोरबा के ग्राम पंचायत सोलवा के, जिहां के अधिकांश ग्रामीण मन शिकायत लेके कलेक्ट्रेट पहुंचिन। हितग्राही जवाहिर लाल के कहना हे कि शासन द्वारा 2016-17 म प्रधानमंत्री आवास योजना के लाभ मिले रहिस, लेकिन आवास मित्र के लापरवाही के कारण ओखर आवास ला कोई दूसर हितग्राही ला आवंटित कर दिए गइस। गांव म अइसन कई झन हितग्राही हे, जेकर आवास सिरिफ कागज म ही बन के तियार हो गए हे। ग्राम पंचायत सोलवा, अब मोर नाम से स्वीकृति होय रहिस इंदिरा आवास 1,20,000, जबकि 16-17 में स्वीकृति होय रहिस, ओला कोई दूसर निकाल के अब पैसा ला निकाल लीन कि अब खे दिहिन, पता नहीं हे मोला, आज तक मोला नहीं बताए। अभी कैसे पता चला कि पैसा निकल गया है? अब ऑनलाइन के द्वारा मोबाइल में देखेन ना, तब पता चलिस कि जवाहिर लाल के नाम से घर बन गे है करके। ऑनलाइन में दिख रहा है? हाँ। आपको पता नहीं था अभी तक? पता नहीं। स्वीकृत हुआ था तो पता था? नहीं पता था। कहाँ की है शिकायत आपने? और जनपद में किया हूँ, और कलेक्टर में किया हूँ, और एसपी ऑफिस। कब स्वीकृत हुआ था? 16-17? 16-17 में। कौन था उस समय आपका आवास? आवास मित्र चंद्रशेखर। और कौन था सचिव, सरपंच? सचिव पवन सिंह और सरपंच अनुराधा देवी। अभी क्या चाहते हो? अभी घर ला, मोर घर ला वापस चाहत हन, हमन बनाबो, हमर घर नहीं है।